नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखब भैया। और हमहू एकदम फर्स्ट क्लास बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया एकदम दिल के छू जाए वाला मैटर लेके। गरीबी के गीत बा और दिल से बताओ तनी भैया ना कि अगर गायकी बढ़िया से कर दे तनी वियोग रस में पक्का दिल के छू जाई लोग। क्या गाना 100% वायरल हुई। ये गीत के उहे लोग गा सकता जे समझी। जे भी गाय के गीत के समझ जाई उहे गा सकेला। बहुत बढ़िया मैटर बाटे। तो चली देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि यदि रुआ नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, सही ढंग के मैटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रुआ जैसन भी मैटर लिखवावे के चाहत होखब, चाहे हिंदी में, चाहे भोजपुरी में, चाहे ट्रैक पर, चाहे नया सॉन्ग आ कोनो प्रकार के मैटर, काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, कथा प्रसंग के हिसाब से भी गीत रुआ के मिल जाए। हर तरह के गीत मिली भैया जैसन रुआ लिखवावे के चाहत होखब। तो ये खतरा कहल चाहे आपकी चैनल पर पहली बार आइल बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आ कोनो प्रकार के गीत लिखवाओ खोई तो डिस्क्रिप्शन में नंबर डाल दिले बानी, रुआ फ़ोन चाहे व्हाट्सअप कर सकीले। हर तरह के मैटर मिली, चार्ज लागी भैया, लेकिन एकदम मस्त रुआ के मैटर मिली। मैटर में कोनो प्रकार की शिकायत ना मिली। आज के गीत देखी कैसे गाओ के बाटे कि जब भी गरीबी केहू के ऊपर विपत्ति बन के आवेला, अपन पराया के बाई वो करे एहसास दियावेला। हाँ, जब भी गरीबी केहू के ऊपर विपत्ति बन के आवेला, अपन पराया के बाई वो करे एहसास दियावेला। भले नाम एकर जग में बद नाम बावे हो, भले नाम एकर जग में बद नाम बावे हो, बाकी हित मीत चिन्हेला सलाम बावे हो, बाकी हित मीत चिन्हेला सलाम बावे हो। जब भी गरीबी केहू के ऊपर विपत्ति बन के आवेला, अपन पराया के बाई वो करे एहसास दियावेला। भले नाम एकर जग में बद नाम बावे हो, भले नाम एकर जग में बद नाम बावे हो, बाकी हित मीत चिन्हेला सलाम बावे हो, बाकी हित मीत चिन्हेला सलाम बावे हो। देख ली कितना बढ़िया शब्द बा कि जब भी गरीबी केहू के ऊपर विपत्ति बन के आवेला, आपन पराया के बा ओकर एहसास दियावेला। भले नाम एकर जग में बदनाम बावे हो, बाकी हित मित चिन्हेला सलाम बावे हो। तो गरीबी एगो ऐसा चीज़ बा कि आपन पराया के बा चिन्हा जला आदमी। ठीक बा। तो मीटर वाकई दिल से लिख ले बानी। अगर मीटर पसंद बा आप फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ खोके, चाहे नया म्यूजिक बनवाओ खोके, भैया बेहिचक कॉल चाहे व्हाट्सअप कर सकीले। हर तरह के मीटर रुआ के मिली। मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली, तुकबंदी में कोई खटकी ना। वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ। तब तक लेन मती चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।